ज्वजलपा, वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया न्हियान्हिथंया प्रस्तुति डब्ल्युडिबी स्वयाच्वनादीपिं सकसितं लसकुस यानाच्वना। जि सिल्भिया। डब्ल्युडिबीया थौंया पति थ्व ज्याझ्वः 286 क्वःगु संस्करण खः। वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनं न्हियान्हिथं गुगल ट्रान्सलेट भ्यालिडेसनया ज्या याना वयाच्वंगु दु धाःसा अथे डब्ल्युडिबी नं ज्याझ्वः न्ह्याका वयाच्वंगु जुल। नकतिनि हे गुगल ट्रान्सलेट व भ्यालिडेसनया ज्या क्वचाःगु जुल धाःसा आः थौंया डब्ल्युडिबी ज्याझ्वःस झीसं नं तसकं हे हनेबहःम्ह पाहां भाजुलिसे नापलाः त्यनागु जुल। वय्कः विशेष यानाः कलाकार जुयादी, अझ नं वय्कःया कलाकारिता यक्व हे एक्जिबिसन जुइधुंकूगु अवस्था खः धाःसा वय्कलं मास्टर्स इन फाइन आर्ट्स ललित कला क्याम्पसपाखें 2013 य् यानादीगु जुल। अथे वय्कः कान्तिपुर पब्लिकेसनय् ज्या यानाच्वनादीगु दु, इलस्ट्रेटर एक्जिक्युटिभया रूपय्। अथे सिर्जना कलेजय् नं वय्कलं ज्या यानाच्वनादीगु धाःसा वय्कलं एक्जिबिसन, वर्कसप तःगु मछि हे यानादीधुंकूगु दु। अथे वय्कःयात सिरपाःया खँ ल्हायेगु खःसा नं यक्व हे सिरपाः वय्कःयात लःल्हानातःगु जुल। गथे नेसनल निशान छापया सिरपाः वय्कलं फर्स्ट प्राइज कयादीगु जुल, न्हापं जुयादीगु जुल। अथे पेन्टिङ कम्पिटिसनगु इन्टरनेसनल काठमाडौं गोकर्ण युनिटं याःगुलिं वय्कलं उकिं नं न्हापं सिरपाः कयादीगु जुल। अथे 2012, 13, 14 व 15 य् मण्डप कम्पिटिसन जूगुलिं नं वय्कलं फर्स्ट प्राइज कयादीगु जुल। अथे वय्कलं पशुपति पेन्ट्स कम्पिटिसनय् नं वय्कलं फर्स्ट प्राइज कयादीगु जुल धाःसा अथे थज्याःगु पति तःगु मछि हे सिरपाः वय्कलं कयादीगु जुल। अथे इन्टरनेसनल अवार्डपाखें नं वय्कःयात वाटर कलर रेसिडेन्सियल वर्कसप 2018 य् स्पेशल अवार्ड इन्डियां ब्यूगु जुल। अथे एचसीपीसी एसेम्ब्ली चेयरम्यान अवार्ड जापानं 2018 य् ब्यूगु जुल धाःसा इन्टरनेसनल वाटर कलर फेस्टिभल 2020 वय्कः बेस्ट आर्टिस्ट अवार्ड वय्कलं इन्डियापाखें कयादीगु जुल। वय्कः खः हनेबहःम्ह भाजु कृष्ण गोपाल श्रेष्ठजु। वय्कः विशेष यानाः सखुया च्वनादी धाःसा थौंया ज्याझ्वःस वय्कलं याना वयाच्वनादीगु ज्याखँया कयाः झीसं खँल्हाबल्हा यायेगु जुइ। कृष्ण गोपालजु, ज्याझ्वःस लसकुस यानाच्वना। हजुर। आः दकलय् न्हापां ला छिगु ला जिं बायोडाटा फुके हे थें धाये धुनागु हे अवस्था जुल। आः थुखाय् छि कान्तिपुर पब्लिकेसनय् ज्या यानाच्वनादीगु दु। अथे सृजना कलेजय् नं ज्या यानाच्वनादीगु दु। मखु ला, आः थ्व ज्याखँ बाहेक नं छिं चाहिँ थःगु पति उलिमछि पेन्टिङ एक्जिबिसन यानाच्वनादीगु दु। मखु ला, सोलो लिसलिसें कलेक्टिभ पेन्टिङ यानाच्वनादीगु दु। ई चाहिँ गय् यानाः म्यानेज यानाच्वनादिया, छु यानाच्वनादिया? व छकः नं छुं धयादिया। हजुर, ज्वजलपा। जि सुथं चाहिँ 8 बजेनिसें अथे 12-1 बजे तक कलेज ब्वंके। हजुर। अनि न्हिनय् चाहिँ एक्स्ट्रा ज्यात, एनजिओ, आइएनजिओ इलस्ट्रेसनत ज्यात दइ, उकी भतिचा बिजी जुइ। अले इभिनिङखे चाहिँ जिगु कान्तिपुर ज्या सुरु जुइ। उकी परि आर्टिकलत वये धुंकाः आर्टिकलया थिमखे इलस्ट्रेसनत याये जुइ। अले इभिनिङया थर्ड ब्याचखे चाहिँ जि पीएचडी स्टडी स्कलर यानाच्वनागु दु। पेन्टिङखे, टियु विश्वविद्यालय अन्तर्गत हे, व्यस्त जुयाच्वनागु दु। धाःसा छिं चाहिँ थुकथं चाहिँ ज्या यानाच्वनादिया, फुक्क थासय् थियाच्वनादिया, ज्या थियाच्वनादिया। अले उकी टाइम म्यानेज यानाः विकली 2-4 दिन पेन्टिङ अथे पिकानाः यानाच्वनागु टाइम। आः दकलय् न्हापां ला छिगु पति छुं छुं पेन्टिङ चाहिँ जिं आः सेयर यायेत्यना। आजकल चाहिँ व परमिसन बियादिसँ। अनं लिपा झी छिगु पेन्टिङ्सयात कयाः खँ ल्हायेगु जुइ। दकलय् न्हापां ला छिगु पति आः पेन्टिङ्सत जिं छकः चाहिँ थन सेयर यायेत्यना। खनाच्वंगु दु ला? हजुर, हजुर। आः थ्व गु पेन्टिङ छिं दय्कातयादीगु दु नि ला? थ्व पेन्टिङया भतिचा छुं थिम कनादी ला? सेयर जुयाच्वंगु दु नि, हजुर। थ्व चाहिँ अथे छु इन्डियन आर्टिस्ट व नेपाली आर्टिस्ट मिले जुयाः छु थन आर्ट काउन्सिलखे एक्जिबिसन यायेगु लागि उकिया पर्पजखे दय्कागु थ्व पेन्टिङ। थ्व चाहिँ भुखा वये धुंकाः झीगु कला संस्कृति हेरिटेज प्लेसत गथे जुयाः डिस्टर्ब जुयाः झन् हे क्षति जुल। उइत संरक्षण यायेगु लागि छुं नं पहल गनं पाखें नं मजूगुलिं। अले उ थिमखे ज्या यानागु खः। थ्व चाहिँ जि खोकना चाःहिउबलय् छम्ह बजय् फोटो, उ क्यारेक्टर बांलाःगुलिं उके फोटोग्राफी याना, अले उके ड्रोइङ याना, अले व ड्रोइङ चाहिँ छगू सफूया लुखा, छेँपट्टि लुखा नाप कम्पोजिसन मिले याना थ्व पेन्टिङ याना। थ्व पेन्टिङया थिम चाहिँ छु धाःसा चाहिँ, थुकी झीगु संस्कृति दु, संस्कृति छु जुया दुसा झी लुखा पुजा याना छेँ दुहां वनी, व लुखा धइगु एकदम इम्पोर्टेन्ट। अन आः बुद्धिज्मतय्सं पञ्चबुद्ध माने याइ, थुकी पाँचवटा चिजयात बांलाःगु चिजत हिन्दुज्मके याइ। अब उके आर्किटेक्ट नाप नाप उके पट्टि एस्थेटिक्स भ्याल्यु नं दुगुलिं व लुखा नाप अले बुरिबम्मा बजय् पिक्चर कम्बिनेसन यानाः थ्व पेन्टिङ कम्पोज यानागु खः। थ्व पेन्टिङ चाहिँ छम्ह जस्तै एज वनी धुंम्ह वृद्ध अवस्थाम्ह मनुखं गथे बल दइ मखु, एक्सपेक्टेसन जक याइ। आःयागु पति जेनेरेसनं चाहिँ थुकिया लागि, झीगु कला संस्कृतिया लागि चाहिँ प्रिजर्भ यायेमाः, जोगना यायेमाः, अझ झीसं थुकी निरन्तर वनेमाः धइगु छगू मौन कामना, मौन प्रार्थना याःगु। मनंनिसें उइत प्रार्थना यानाः आःयागु पति सन्तति, आःयागु जेनेरेसनयात चाहिँ छिमिसं तिबः बीमाः धइगु थिमय् चाहिँ थ्व चाहिँ। हजुर, छिं धयादी कथं थुकी चाहिँ बजय् चाहिँ नकतिनि छिं मखु ला उखे बुंगमतिपाखे उखे झाःबलय् कयादीगु जुल फोटोग्राफी, उखेत चाहिँ सक्वय् पति लुखालिसे चाहिँ म्यानेज यानादिया। नाप थिम चाहिँ यङ जेनेरेसनत चाहिँ एजुकेसन बीगु हिसाबं हे छिं तयादिया। अथे मेगु नं थन छगू पति फोटो दु थ्व बुद्ध। थुकी बारे नं छुं धयादी। थ्व चाहिँ सक्वय् पति बुद्ध खः थ्व, दीपंकर बुद्ध धकाः च्वयातःगु दु। थ्व बुद्ध नं अन जि मचाबलय् द्यः भागि यानाबलय् व स्वां, सिन्हः, अबिर नाप न्ह्याबलें जिगु एट्र्याक्सन जुइ। आः जिं थ्व द्यः भागिबलय्, द्यः अन दर्शन याइबलय्, अन स्वां काइबलय् चाहिँ जितः छगू न्ह्याबलें मनय् वइच्वनी कि जिगु थ्व पूर्वज, जिगु बाजे बराजुत, जिं मखंपिं अग्रजतय्सं नं थुइत कन्टिन्युटी यानाः, जिं अन द्यः भागिबलय् स्पर्श याइबलय् जि पुर्खातय्सं नं थुइत स्पर्श यानातःगु अय् फिल जुयाः जिं थ्व पेन्टिङ चाहिँ कम्पोज याना। हजुर। अथे थ्व हिति। थ्व हिति आः थौंकन्हय् लःलि छुं हे मवः, बन्द। थ्व लिच्छवि पिरियडया ला थ्व मल्ल पिरियड, प्री मल्ल पिरियडया व खः, उकिया ब्युटीनेस त, थ्व हिति जक मखु, थ्व हिति धाइबलय् झीगु हियो ति जुल। उयो नाप झीगु कला संस्कृति नाप छगू पिने डेकोरेट याइगु थिम जक मखु कि, थ्व चिज त इकोसिस्टम, अब व हितियात प्रे यानाच्वंपिं नां ठ्याक्क लुमन्त, भागीरथ, भागीरथं शंख पुइबलय् च्वय् आकाशय् उइत लःया लागि प्रे याःगु थें, अले व लः चाहिँ 24 घण्टा निरन्तर वइ। अले छगू जीवं मेगु जीवय् नयाच्वं, मेगु जीवं मेगु जीवय् नयाच्वं। व चिज त जिं छगू आर्टिकल ब्वनागु खः, कान्तिपुरय् पब्लिस जूगु, सौरभया आर्टिकल ला छगू। उकी चाहिँ बुद्ध जन्म जुइगु 200 वर्ष, 250 वर्ष न्हापा हे छगू अनया प्रजाति त थुकी नेपालय् वःबलय् चाहिँ नेपाल व इन्डियाया बिचय् छगू गंगा नदीया पति अन लःया दुने च्वंगु छगू प्रजाति मकर धइगु। 24 घण्टा लः नाप प्रवाह जुइ चाहिँ उयो पति आइकनिक चाहिँ उयो हितिया लागि चाहिँ युटिलाइज याना, व आर्किटेक्ट, व कला चाहिँ निर्माण जू धइगु पति नं उकी ब्वनागुलिं अले व हितिया पति ज्यायात चाहिँ मोटिभेट जू, उकी याये मन दु। अले व एकदम आः थौंकन्हय् न्हापा चाहिँ कला संस्कृति व मनूया लाइफ नाप चाहिँ एकदमै मिले जू, डेली लाइफ नाप युटिलाइज जू, प्रयोग जू। आः थौंकन्हय् डे बाइ डे चाहिँ मनूत झीगु कला संस्कृति नाप एकदम तापाना वने धुंकल। आः थ्व झी ततःधंगु होटल, अनि उकी जक त डेकोरेटिभ लागि जक जुइच्वंगु दु। धइबलय् झीगु आः त्वालय् त्वालय् एकदमै खुला संग्रहालय रूपमा गन गन खनेदुगु चिज याना, उइत बांलाक म्यानेज याना, उइत चाहिँ संरक्षण यायेमाः धइगु पति हिसाबं चाहिँ थ्व जिं दयेकागु। हजुर, अथे थन मेगु नं किपा दु। थुकिया नं छुं धयादी। थ्व नं झीगु नेवाः कला संस्कृति गुलि बांलाः, गुलि रिचनेस खः, गुलि धनी। तर आः व झी भुखा वये धुंकाः व भुखा वये न्हापा हे व दिन प्रतिदिन हे उकिया एकदम ह्रास जुयाच्वंगु, झीगु स्थानीय निकायं तकं उकिया संरक्षण याये मफु, उकिया भ्यालु झीसं मथू। जस्तै झीके मदये धुंकाः जक उकिया भ्यालु झीत दइ वइ। आः चाहिँ व झी मां बा बाज्यापिसं जक धना यनाच्वंगु दु झीगु कला संस्कृति त। आः जेनेरेसनया लागि चाहिँ अथवा चाहिँ ब्याक साइडय् छाय् दु धाःसा चाहिँ, आः मां बाज्या बज्यापिं यो पिढी मन्त धइगु चाहिँ थ्व बिस्तारं थ्व BW convert धायेगु चाहिँ थ्व सिधय् वनी। झीगु संस्कृति नं सिधय् वनी, धर्म सिधय् वनी, झीगु इम्पोर्टेन्ट कलाया चिजत सिधय् वनी धइगु पति मिनिङ खः थ्व पेन्टिङ दय्‌कूगु। अथे मेगु नं दु, थ्व ला झन् हे टची थें च्वं, थुकिया बारे नं छुं धयादी। थ्व चाहिँ जि सपय् हे थ्व छम्ह दाइया छेँय् पेन्टिङ खः थ्व। उया पति झ्याः, हजुर। कलात्मक झ्याः खः। थ्व भुखाय् अप्वःया पति टाइमय् जिं फोटोग्राफी याना, अले उइत चाहिँ थ्व मेन माःगु छु इम्पोर्टेन्ट खः उइत जक ज्या याना, मेगु चाहिँ ब्लर याना, कम्पोज याना। अथे हानं थ्व नं लुखाय् खः नि ला? हजुर, हजुर, थ्व नं लुखाय् खः। व छु, उया पति फिलिङ्स त ह्युमन फिगर तइबलय् मनया पति व फिलिङ्स नाप गुलि कम्युनिकेट जुइ व थ्व लागि चाहिँ प्रेजेन्ट याना, न्हाचः व थ्व थिम अथे हे खः। झीसं व मां भाय्, मां चाहिँ थःगु हे चिजत लागि चाहिँ यो फिमेल फिगर त जिं युज याना। अथे थ्व कि नं छिं बुद्ध नं तयादीगु दु, चैत्य नं, थ्व नं सफू हे खः। थ्व गुबालय् वनी। न्हाचःया पति जापानी प्राइज काःगु पति पेन्टिङ। थ्व चाहिँ जिं चाइनाय् 2 वर्ष न्हापा छगू एक्जिबिसनया लागि पेन्टिङ याःम्ह एकदम सर्ट टाइमय्। अले चाहिँ नेपालं छु पेन्टिङ रिप्रेजेन्ट जुइ धइगु ला झीगु नेसनल खँ ला, होल बुद्ध जन्म जूगु थाय् धइ झीगु चिबाद्यःत, उकिया आर्किटेक्चर, स्टाइलिस, आइकोनिक दु, अले व जुलिं नं जिं पेन्टिङ नाप चाहिँ जिगु थःगु थाय् हे स्वापू तयाः याना ज्या यानाच्वना। थ्व गुबालय् चाहिँ मन्दिर वनी थें भचा क्वय् ला। थ्व भुखाय् अप्वःया असिंखय् छेपः आइकोनिक तयादिया। छेपः धइगु छगू होल ब्रह्माण्ड साइकल झीगु नेवाःया हिसाबं क्वय् जुइच्वंगु खः, क्वय् च्वंगु चाहिँ थ्व सफू चलाखु त्वहःया एकदम थ्व भुखाय् अप्वःबलय् सफूद्यः ला एकदम डिजास्टर एकदमै स्यंगु दु, मेगु मेगु कम्पेरिजन खः। आः चाहिँ व पुनर्निर्माण जूसां नं न्हापाया गुलि ब्युटी त दइ। आः उलि एकदम ह्वास्स वनाच्वंगुलिं उकी भुखाय् अप्वःया पति प्रभावया लागि थ्व पेन्टिङ। हजुर, आः थ्व ला छुं छुं छिं च्वयादीगु किपात ब्वयागु जुल, मखु ला। थुकिं धायेगु खःसा छगू हिसाबं समराइज यायेगु खःसा यक्व यानाः छिं भुखाय्‌लिसे सम्बन्धित या थुकी अझ नं पुनर्निर्माण यायेमाःगु खँलिसे स्वापू दुगु हे चित्र च्वयादीगु खः। यक्व चित्र थुकी छु खः? थ्व न्हापा हे जि थ्व कला सम्पदाया पति एकदम प्रभाव परे जुलिं जि ज्या याइबलय् पुलांगु विषयवस्तु जूसां नं आःया प्रेजेन्ट टाइमय् चाहिँ उकिया, व न्हापाया कलाकारतय्‌सं उकिया पति आर्किटेक्ट या छुं ज्या यानातयागु दुसां आःया अवस्था छु दु धकाः थ्व कलर कम्पोज खँ चाहिँ जिं क्यने प्रयास यानाच्वनागु खः। भुखाय् अप्वः धुंकाः ला झन् एकदमै स्पिडली व झीगु चिजत झन् झन् तनावं थें अथे फिल जू। अले उकिया लागि ज्या यानाच्वनागु। हजुर। आः धयादिसँ, आः छि चाहिँ सुरुवात चाहिँ छु किपा दय्‌काः यानादिया, छि चाहिँ चित्रकला क्षेत्रय् चाहिँ गुकथं लात? अब ला एक्ज्याक्टली जिं थ्व चित्रनिसें सुरु याये धइगु ला याद मरु, तर जि मचांनिसें म्हितेबलय् जि व सक्वया गन व म्हिते न्हापा गुसा म्हिते वनी दु, अले पुलां चाखं, मठ मन्दिरय् व स्वां बुतात, द्यःत, उकी व थासः पिकाना, व स्वये, अले उकी चाःहिउ दय्‌के, अथे यायां यायां जि व ज्याया डेभलप जुइ। व स्कुलय् वंसां नं व होमवर्क यासें ड्रइङ अप्वः याये। अले व थाय् इन्भाइरोमेन्ट झी छु जात्रा नखःचखः, उकी त्वालय् च्वंगु द्यः दिक्क स्वःसां हे व कला सम्बन्धी चाहिँ अप्वः इन्ट्रेस्ट जुइ, अले उकी ज्या याना निरन्तर जुइ। धाःसा उकथं चाहिँ छि चाहिँ कला क्षेत्रय् लात। हजुर। आः ब्वनादिउ ला ललित कला जुल, अबलय् नं छुं संस्मरण कनादी ला? ललित कला जि ब्वनाबलय् चाहिँ सरपिसं त नोटे, थ्व मनुखं चाहिँ मिसाम्ह मनू बांलाक च्वयेसं, फोटो बांलाक च्वयेसं धकाः चाहिँ नोटे, पोर्ट्रेट बांलाक रे। अले एकाडेमिक ज्या याये धुंकाः व न्हापा चाहिँ भचा न्हापा चाहिँ प्राउडली थःम्हं जक ज्या याये फु थें अन फिल जुइ। गुलि ब्वना वन, गुलि ज्या यात, झन ज्या मसः थें, झन ज्या मगाः थें, झन मेगु सके माः थें, अथे चाहिँ जुइ। ब्वने धुंकाः चाहिँ अप्वः नलेज त दत, अप्वः कलाकार नाप नापय् दत, सिनियरतय् ज्या स्वये खन, किताबय् पुलांपिं आर्टिस्टतय् ज्या स्वये खन, वर्ल्ड हिस्ट्री ज्यात स्वये खन, उकिं नलेज त झन झन गेन जुइ वन, झन झन ज्या मगाः थें अथे जुइ। आः यक्वस्यां चाहिँ छिगु पति आः थ्व कला स्वयेबलय् चाहिँ छितः चाहिँ गुकथं इभ्यालुएसन याः? आः छिं नकतिनि नं धयादिल नि, मला, टिचरतय्सं व इलय् छितः पोर्ट्रेट बांलाः धकाः धाःगु छु ले। आः छिगु पति आः कला स्वये धुंकाः चाहिँ, मतलब, मनूतय्सं या स्वयादीपिन्सं चाहिँ गुकथं छितः चाहिँ इभ्यालुएसन याः? आः ला व कलाकार धयागु ला व विषयवस्तु व शैली हे जक परे जुइ मज्यू थें च्वं। व छगू टाइमय् द उके प्रभाव परे जू। ब्वं ब्वं ज्या याये वनेबलय् मेगु प्रभाव नं परे जुइ। मेगु अनुसार ज्या नं पिहां वइ। आः चाहिँ आः दु, थौंकन्हय् मोडर्न कन्टेम्पोरेरी खे चाहिँ आःया अवस्थाय् चाहिँ झीगु कला संस्कृतित गन कन्डिसन खे दु। छगू टाइमय् झी देशय् जात्रा नखःचखः मनइबलय् आःया एकदम विकसित जूगु देशया नां तक नं मरु। धाइबलय् आःया कन्डिसनय् झीगु पोलिटिकल गन हाबी जुयाच्वंगु, झी गय् कन्डिसनय् थ्यन। अले व हे विषयवस्तुके नुगः मछिंनि, अले व हे चिज त झीत एकदम इम्पोर्टेन्ट भ्यालु खन। अले आः ला जस्तै छम्ह साहित्यकारं साहित्य पाखें गय् यानाः थःगु चिजत अभिव्यक्त याइ, व हे विषयवस्तु चाहिँ जिं थ्व ज्यापाखें चाहिँ क्यने कुतः याना। छगू ज्या बीपिं मनूतय्सं ला, जस्तै पोर्ट्रेटया ज्यात नं वइ, फोटो दय्केगु ज्यात नं वइ। थ्व थःत मनू विषयवस्तु ज्या याइबलय् वर्षय् छगू निगू ग्रुप एक्जिबिसन, मिले जूबलय् पिने इन्टरनेसनल एक्जिबिसनय् पार्टिसिपेट जुइ ज्या, अथे निरन्तर जुयावंगु दु। अग्रज नाप सके न्हूपिं तसिने व हे हिसाबं चले जुयावंगु दु। हजुर। अथे आः छिं ला इलस्ट्रेसन यानाः कान्तिपुरय् ज्या यानाच्वनादीगु दु मला। आः थ्व छिगु पति, आः थ्व ला पेन्टिङ्स एक्जिबिसन ला खँ जुया जुल। इलस्ट्रेसनया पति ज्या लिसलिसें थःगु पति हे थ्व पेन्टिङ्स अझ नं सांस्कृतिक पक्षयात यक्व न्ह्यब्वयाः छिसं दय्काच्वनादीगु दु। उइत नाप नापं यंकेबलय् चाहिँ गुलि तक थाकु या अःपु? इलस्ट्रेसन चाहिँ जिगु थ्व व्यवसाय थें जुल। छम्ह आर्टिस्टं कलेज ब्वंकी, व याइ, थ्व याइ, डिजाइन याइ थें दु। इलस्ट्रेसन चाहिँ मेपिनि टेक्स्टया अन्डरके, बाइन्डिङ यक्व दत। बाइन्डिङ छगू अन्डरय् च्वनाः ज्या यायेमाः, छगू मिसन, छगू प्रपोजल लागि ज्या यायेमाः जुल। उकी चाहिँ छगू गाइडलाइन्स तइ जुल, थथे यायेमाः, थुलि जक यायेमाः धइगु दइ। गुगुं गुगुं चाहिँ किताबत वइबलय् चाहिँ उकी चाहिँ भतिचा खुले जुयाः ज्या याये खनी। आः व सकलें आर्टिस्टतय्सं इलस्ट्रेसन यायेमाः धइगु नं मरु, याये फइ धइगु नं मरु। आः व उकी इन्ट्रेस्ट दुपिं लगे जूसा याये फइ, उलि थाकुगु चिज नं मखु, टेक्निकल ज्या याये फइ। तर उइगु लागि नं अलग प्यासन माः, धैर्य माः, थाकु ज्या। आः व छगू ज्या यायेत उकिया परिवेशत दक्व थुइकेमाः झीसं। छगू कास्ट वःसा उया पति इकोनोमिक गथे खः, उया पति एरिया गथे खः, उया गय् क्यारेक्टर खः, व क्यारेक्टर गय् यानाः प्रेजेन्ट याये खः। होल छम्ह फिल्म डाइरेक्टर नं हे उया क्यारेक्टरयात फर्स्ट निसें लास्ट तक गय् यानाः यंकेगु, व दक्व चिजत यायेमाःगु किताबया लागि व ज्या यायां यासें। हजुर। तर इन्ट्रेस्ट ब्यूसा चाहिँ याये फइ। आः इलस्ट्रेसनया खँ ल्हायेगु खःसा, हनेबहःम्ह इलस्ट्रेटर भाजु गुम्ह मदये धुंकल कोरोनाया कारणं, एकाराम सिंह जु छकः लुमंके। वय्कःलिसे जिं छगू ज्याझ्वलय् इन्टरभ्यू कायेगु झ्वलय् वय्कलं जितः छु धयादिल धाःसा नि, इलस्ट्रेटरतय्त यक्वस्यां चाहिँ ध्वः जक सालां कमय् याइपिं धकाः नं धायेगु याः धकाः छकः चाहिँ जितः चाहिँ वय्कलं धयादिल, आः तक नं लुमं छु, छितः चाहिँ गथे ताः? व ला अथे मनं ला मखु। बुझ्नेलाई श्रीखण्ड, नबुझ्नेलाई खुर्पाको पिठ धाये थें नं। आः व ज्या थुइपिन्सं ला थुइ, आः छम्ह डाक्टरं साइन यानाः टेबुल काये थें धयाः ला, एन इजी ला धाइ, तर व उलि व ज्या डेभलप यायेगु लागि गुलि वर्ष खर्च जुल, गुलि वर्ष मेहनत यायेमाल, गुलि रिसर्च यायेमाल, व दक्व मुना वइ। अथे जुलि आः ध्वः जक सालेगु ला मखु, झीसं व धिबा वइ थें जुल धकाः थःम्हं मन दुथें धिबा नं धाये मज्यू। आः मवइ धाये थें नं त्वःते नं मज्यू, छगू व्यवसायया लागि छगू इलस्ट्रेसन फिल्डया लागि चाहिँ छगू इमानदारी, थःम्हं गुलि ज्या याना, गुलि प्राइस तयेमाः, याना वंसा चाहिँ ज्या याइपिन्त नं कलाकारत निम्हसित बांलाः। अथे आः इलस्ट्रेसन, छितः चाहिँ यक्व चाहिँ चित्त चाहिँ छुकी बुझे जू? थःम्हेस्यां फ्रिली याःगु पेन्टिङ्स व इलस्ट्रेसन ल्यये माःसा चाहिँ छितः चाहिँ गुलि यक्व थःत जब स्याटिस्फ्याक्सन कन थर? स्याटिस्फ्याक्सन ला पेन्टिङ हे दइ। पेन्टिङ धयागु चिज चाहिँ छगू एकदम नितान्त व्यक्तिगत अनुभूति चाहिँ ज्याखँ क्यने हो। जिगु दृष्टिकोण छु दु, कलाकारया भिजन छु दु, व ज्या, पेन्टिङ पिने वनीबलय् मनूतय्‌त यय्‌केमाः धयागु न्ह्याबलें चिन्तन जुयाच्वनी। अब ज्या याइबलय् नं फुत्तले एउटा क्राफ्टम्यानसिप्स, अब ज्याके नं निर्भर जुइ, गज्याःगु ज्या याये धयागु। अब नन फिगर जक ज्या याये माःसा ला छुं अब्जेक्ट नं तये मजिल कि, छुं विषयवस्तु नं तये मजिल। तर आः विषयवस्तुया अन्डरय् एकदम फोकस यानाः ज्या याये माःसा ला एकदम फुत्तले गुलि ज्या क्यने फु यानाः ज्या याये माल। इलस्ट्रेसनय् नं स्याटिस्फ्याक्सन त दु, आनन्द। उकी गुलि छगू किताब सिधये धुंकाः छगू जस्तै मल्टिपल पर्पोज जुल व इलस्ट्रेसन। ज्या याइबलय् छगू कलाकारया नां नं दइ जुल। अले व किताब चाहिँ छगू मार्केट हे फिल्ड हे वने धुंकाः व किताब नाप मस्तय्‌सं एजुकेसन नं सका काइ जुल, चित्र नं च्वये सका काइ जुल। अले फुत्तले चाहिँ म्यानुअल ज्या याना ब्यूसा, सुं कलाकारत चित्र सके माःसा व कपी याये नं सइ इमिसं। डिजिटल ला मस्तय्‌सं कपी याये फइ मखु। तर म्यानुअल ज्यात वाटर कलर, पोस्टर कलर, इजि ज्या याना ब्यूसा चाहिँ वइपिं मस्त कलाकारतय्‌त नं वइ ज्या सका वइत चाहिँ अःपु। आः थ्व ला मला छितः ला न्युली हे यःगु हे जुया जुल। थ्वया दथुइ आः छिगु पति थ्व न्हापांगु एक्जिबिसन गबलय् यानादिया, व इलय् चाहिँ एक्जिबिसन यायेत गुलि तक थाकु अःपु छु अनुभव कयादिया? यक्वस्यां धाइ कि थःगु सोलो एक्जिबिसन याये नं तसकं थाकु नेपालय् धकाः धाइ, छिगु छु अनुभव छु? जि सोलो एक्जिबिसन चाहिँ मयानानि, छगू चाहिँ कलेक्टिभ यानादिया। कलेक्टिभ, ग्रुप एक्जिबिसन याना। सोलो चाहिँ जिगु प्रिपरेसन जुजुं व टाइम टाइमय् व विचारत पना वनी। 20-22 वटा पेन्टिङ दु। रिसेन्ट, आः थ्व टाइम वइबलय् व भतिचा पुलां खने दइ ला व भतिचा मन मरु अथे जुया वनी। अले नं आः कन्टिन्यू यानाच्वनागु दु, आः चाहिँ भतिचा छगू लय् ज्वनाच्वनागु दु। ब्वने धुंकाः जिगु पेन्टिङयात गु पिरियड लिसें डिभाइड याइबलय् जिगु गन गन तक गय् गय् जूगु व चिजत स्टडी याना अले उकी ज्या यानाच्वनागु दु। ग्रुप याबलय् चाहिँ गथे खः ले? सरी, हजुर। ग्रुप एक्जिबिसन याबलय् चाहिँ गथे खः ले? ग्रुप एक्जिबिसन याइबलय् चाहिँ पेन्टिङ ला छगू विषयवस्तु ज्वना पिकायेत थाकु थाकु ज्या गय् नं याये धयाथें। ज्या दये धुंकाः ला व प्रोग्राम म्यानेज याना एक्जिबिट यायेत ला छगू टिमय् ज्वना ज्या याये जुल। व ज्या यायेगु लागि चाहिँ प्रिपरेसन व सोचाइ व टाइमिङ चाहिँ व इम्पोर्टेन्ट। अथे आः, मखु ला, आः छिं थुलिमछि अवार्ड नं यक्व हे कयादी धुंकल। मखु ला, गय् निशान छाप न्हाचः नं जिं नां कया, यक्व इन्टरनेसनल, नेसनल अवार्ड्स कयादी धुंकल। मखु ला, आः थ्वया दथुइ थ्व अवार्ड्स कायेबलय् पति गु संस्मरण त दइ नि, मखु ला। छितः चाहिँ इन्टरनेसनल अवार्ड कयादीबलय् पति छुं खँ लुमंकादी ला? गय् किसिमं इभ्यालुएसन याइ अवार्ड बीबलय्, मखु ला, उकी काये धुंकाः थःत गय् फिल जुइ, व छकः छुं धयादी ला? डेफिनेटली अवार्ड ला छगू इन्सपिरेसन्स ज्याया लागि मोटिभेट जुइ। छगू अवार्ड दत कि, व धयागु व अवार्ड मदत धयागु ज्या याये मखु धयागु ला मखु। तर अवार्ड छगू दइबलय् चाहिँ छगू ज्याया लागि हौसला जुइ चाहिँ, अझ थ्व फिल्डया लागि ज्या निरन्तर यायेमाः। जिं नं याये फु खने धयाथें अथे फिल जुइ। अब इन्टरनेसनली जापानय् पेन्टिङ गुबलय् चाहिँ झी नेपाली पेन्टिङ विषयवस्तुत दुलिं नं अन व पेन्टिङ चाहिँ इम्पोर्टेन्ट जू खन। व प्राइज कायेबलय् सरप्राइज, थथे नं भतिचा क्वालिटी दु थें, ज्या भचा खः ला धयाथें नं अथे नं फिल जू का। अबलय् चाहिँ भचा प्राउड नं लगे जुल। थ्व ज्या याना जस्तै थ्व फिल्ड खनाः नं झीसं छुं क्वालिटी याये फइ। मस्त आखः ब्वनीबलय् न्ह्याम्हसिनं डाक्टर, इन्जिनियर जुइमाः, थ्व हे यायेमाः, व हे यायेमाः धइ। तर झीगु फिल्ड खनाः, थ्व कलाकार फिल्ड खनाः नं ब्वं ब्वं तुं नं ज्या याये फइ, थ्व इकोनोमिक ब्यालेन्स सपोर्ट याये फइ। व नाप नापं तुं नं नां नं दइ, दां नं दइ, निगू धाःसा नं न्यतां जुइ, वनी फिल चाहिँ जुल। धात्थें छिं धयादीगु कथं मोटिभेसनया छगू फ्याक्टर चाहिँ अवार्ड नं खः। हजुर, डेफिनेटली। अथे यक्वस्यां चाहिँ कलाकारत लिसे खँ ल्हायेबलय् वय्कःपिन्सं छगू छु धयादी धाःसा नि, नेपालय् अझ नं कलाया प्रति महत्व मथूनि, कला गय् खः गथे खः धकाः चाहिँ गुलि थाय् बीमाःगु खः, उलि चाहिँ मब्यूनि धकाः धाःगु याः, छिं चाहिँ छु धयादी? छितः नं अथे ताः कि छु दु? डेफिनेटली व ला गुलि जुइमाः खः, पिने हिसाबं मच्वनी। तर कलाकारतय्सं नं, झीगु समाज गथे खः, परिपूरक जुइमाः। जस्तै जिं फेयरलय् छु ज्या याःगु खः, व ज्या चाहिँ झीसं कुतः बियाः थुइकेगु या दर्शक व आर्टिस्टया चाहिँ छगू लेभल दयेमाः चाहिँ। थःम्हं जक थुइकाः ज्या यानाः नं छु यात। जि एकदम थ्व जिगु कला खः, जिं धाःथें यायेमाः धकाः जक, अय् जक ज्या यानाः नं मज्यू। छगू चाहिँ मथूसा थुइके माल व ज्यात थथे खः धकाः। चाहिँ थ्व कलाया सम्बन्धित गुलि एकदम ग्रास लेभल लिसें बुझे जुइ याना ज्यात उलिं तुं थुइके गये माल लिसें। तर न्हापायासें आःयापिं पर्सेन्टेजं चाहिँ बांलाक वइत। न्हापा ला पिने च्वंपिन्सं जक न्याइ धाःसा जुल। सुं मनू चाहिँ वःसा जापानिजं थ्व पेन्टिङ न्यंकल। अमेरिका च्वंम्ह मनू वःसा थ्व न्यंकल। आः ला पासापिन्सं नं कलेक्सन याइ। छगू बांलाःगु होटल नं, इमिसं नं छगू बांलाःगु थाय् याना याइ। न्हापाया हिसाबं ला आः ला छगू बांलाः हे धायेमाः थें च्वं। अथे न्हापा सिबें नं आः चाहिँ कला थूपिं या थुकित भ्याल्यु ब्यूपिं चाहिँ छिं चाहिँ अप्वः हे खंकादी। अथे थ्व क्षेत्रय् चाहिँ मेगु चाहिँ चेन्जेस त व छु खंकादी? चेन्जेस धयागु ला झीगु न्हापा जस्तै झीसं न्हापा पेन्टिङयात डिभाइड यायेमाःसा ला छगू म्यानुस्क्रिप्ट पेन्टिङ लिसें डेभलप जुयागु खः। 11औं शताब्दीके झी ग्रन्थ चित्र धाइ, धर्म नाप लिंक जूगु चित्र जुल। उकी पौभा चित्र जुल, अले भित्ते चित्र जुल। अय् जुयाः क्रमिक विकास जुयावःगु जुल। व चाहिँ कन्टिन्यू जुजुं जुजुं शाहकाल तक भतिचा जुया वया। आः थ्व जंगबहादुरया पिरियड ब्रिटिश भ्रमण जुइ धुंकाः चाहिँ मोडर्न पेन्टिङ वल। पिने च्वंगु चिज चाहिँ एडप्ट यानाः नेपालतय्सं सय्‌का काल। धात्थें उइत कन्टिन्यू जुयावंगु खः। आः चाहिँ अब मोडर्न नाप नापं तुं आःयापिं आर्टिस्टतय्सं झीगु पुलांगु आइकनिक चिजत नं नाप नापं ज्या यानागु दु थें the feel जुल। छिं धयादीगु कथं आः चाहिँ छुं हद तक चाहिँ चेन्जेस चाहिँ थ्व छुकी थिमय् दय्‌के उकी नं पाना वनाच्वंगु चाहिँ दु। थुकिपति विषयवस्तु। उयो ठ्याक्क मापदण्डया टुल ला मरु, दक्व आर्टिस्टया थःथःगु असिं ज्या यानादी। गुपिसं चाहिँ छगू भावना सम्बन्धी जक ज्या यायेमाःसा ला उइत फिगर इम्पोर्टेन्ट मजुल, एब्स्ट्र्याक्ट पेन्टिङ याइ, कलरया मिनिङ खँ ज्या याइ। गुपिं गुपिं आर्टिस्टतय्सं चाहिँ सांकेतिक रूपं सिम्बोलाइज जक, सिम्बोलिजम विषयवस्तुके छगू ज्या तइ, व चाहिँ थ्व नाप थथे कम्पेरिजन, ए कम्पेरिजन याइ। गुम्हसिनं चाहिँ रिदम दइ, अब थःथःगु टुलत दइ ज्या याइगु, स्वयेगु दृष्टिकोणत दइ। चेन्जेस चाहिँ थौंकन्हय् चाहिँ भचा डिजिटल नाप नापं नं आइडिया दउ जुलिं ज्याखँय् भचा डिजिटलाइजेसन नं खने दु। न्हापा न्हापा उलि झीसं खालि पेन्टिङ जक स्वये जुइ, आः पर्फर्मेन्स आर्ट दु, इन्स्टलेसन दु, डिजिटल ज्यात खने दु। आर्टय् नं भेराइटी वल, भेराइटी दु, हजुर। भेराइटी वल। हजुर। अथे आः छिं चाहिँ आर्ट गुपति छुपति कलाकारिता सुरु यानादिया नि। सुरुवातया इलय् दय्‌कादिउपति किपा, मखु ला, हजुर। आःयापति दय्‌कादिउ किपालय् चाहिँ छिं थःया किपातय् चाहिँ छु छु चेन्जेस खंकादिया? गथे चाहिँ छिउलि नं ग्रेजुअली चेन्जेस छु खंकादी? एकदम कन्ट्रास्टिङ चेन्ज मरु, तर न्हापा चाहिँ जिगु छगू चाहिँ इलास्ट्रेसन अप्वः याःगुलिं इलास्ट्रेसन थें नै ज्या जू, गय् खः अथे थें जुल। अब जितः व ब्रेक यायेत नं टाइम लगे जुल। जितः व बांलाः चिजत स्यंके नुगः स्याः, अले गथे खः अथे जक दय्‌के स्याः। आः व ज्या याःलिसें व थःत गय् भाःपइ, आः व उइत चाहिँ मोडिफाई यानाः ज्या याये, अथे अथे चाहिँ चेन्ज जुइ व। ज्या यानाः जस्तै छु पेन्टिङयात टेक्स्चर बीमाः, छुइत बीमाः, जस्तै जिगु सिल्की लं जूसा सिल्की दय्‌के माल, रफ लं जूसा चाहिँ उइत लसो चाहिँ जुइ थें सा टेक्स्चर बीमाल। छु चट्टान थें खने दुसा, स्ट्रङ खने दुसा उइत चट्टान टेक्स्चरत बिया, व हे कलर एप्लाई यायेमाः। अले निगू चिजत चाहिँ व छगू गय् खः अय् जक प्रेजेन्ट मयासें, अब व विषयवस्तु चाहिँ एक्ज्याक्टली गय् खः, थःम्हं फिल याना, व फिल याये धुंकाः चाहिँ उइत व चिजत गय् याना एब्जर्भ याये, अले गय् याना क्यने दइ थें याना, अय् चाहिँ ज्या जुल। न्हापा आः चाहिँ भचा पाः ज्या। अथे छिं धयादीगु कथं चाहिँ आः चाहिँ थुके चाहिँ छुं चाहिँ मोडिफाई या छुं हिसाबं रिफाइन चाहिँ जुइ धुंकूगु अवस्था खः। हजुर, हजुर। आः चाहिँ छुं ज्या यायेमाःसा चाहिँ पहिला चाहिँ आः छगू एक्जिबिसन लागि ज्या याना, थुलि टाइम दु, ब्रेक टाइम याना, एक्जिबिसन याये जुल। आः चाहिँ अब मेमेगु ज्या स्वयेबलय् नं थःम्हं ब्वना, हानं कन्टिन्यू ब्वनीबलय् नं थ्व ज्या याये टाइमय् चाहिँ भतिचा रिसर्च याना ब्वनेमाः, एक्ज्याक्ट मिनिङ छु खः, गथे याना थुत प्रेजेन्टेसन याये, गय् याना ज्या याये धइगु चाहिँ प्रिपरेसन चाहिँ जुल। आः यक्व याना संस्कृति पक्ष दय्कीपिं कलाकारतय्सं चाहिँ रिसर्चत प्रायोरिटी बीमाः, छिं नकतिनि रिसर्चया खँ ल्हानादिल मला। आः छिं चाहिँ थःगु पति पेन्टिङ्सत दय्कादीबलय् रिसर्चत चाहिँ गुलि पर्सेन्ट छिं टाइम एलोकेट यानादी? अब ब्वने ला माः, ब्वने माः। आः झीगु खालि झीगु एकाडेमिक छु जुल, पिनेगु जक दु। पिनेगु जक दु, आः रेनेसाँ पिरियड थथे जुल, मोडर्न थथे जुल, अय् जुल, अय् जुल। आः झीगु नेपालया चिजत माल माःसा, छम्ह निम्हसिनं बाहेक च्वयातःगु किताब बाहेक मरु। विदेशीतय् किताब तक दु। झीगु चिजत झीसं थुइके माःसा नं पिने च्वंपिन्सं ल्याङ्ग्वेज ट्रान्सलेट यानातःगु किताब ब्वनाः थुइके माःगु अवस्था दु। आः झीथाय् दुगु पति किताबत नं झीगु सम्पदा सम्बन्धी, संस्कृति सम्बन्धीत झीगु विषय अन्तर्गत दु नि। व चिजत चाहिँ गन गन छुं छुं किताबय् दु। तर साइटेसन चाहिँ दक्वसिनं काइगु सन्दर्भ सूची चाहिँ छगू हे आधार, व नं पिने च्वंगु किताब, आदित्य पाल, इमिगु किताब, कृष्णदेवया किताब, स्व किताब जक रेफरेन्स दु। अन सत्यमोहन जोशी सरया किताब जुल, रेन्सी मल्ल सरया किताब स्वःसां नं एक अर्काया साइटेसन अथे थें दु। अथे जुलिं मोर अझ नं थुकी भतिचा गहन अध्ययन ला यायेमाः, तर रिसोर्सया त भचा ग्याप त खने दु थुकी। माक्व इन्फर्मेसनत चाहिँ काये थाकु का। झीगु झीथाय् माःगु धाःसा छगू हिसाबं ग्रन्थ क्षेत्रय् स्टडी यायेमाःसा नं फलां फलां ग्रन्थ क्षेत्र झीके मरु। कलकत्ता वनेमाः, बेलायत वनेमाः व स्वयेत। झीके थन दु, दु ला दु, व अथेन्टिक, गुलि पुलांगु खः, गय् पुलांगु खः, व अभिलेखाकरण नं उकी डिटेलत दक्वसिया मरु। अथे जुलिं नं झीगु खँय् भचा कला संस्कृति अनि पुलां पुलां चिजके चाहिँ आर्काइभत भचा मगाः थें च्वं। छगू समस्या चाहिँ छिं धयादीगु कथं चाहिँ अनुसन्धान अध्ययन यायेगु निंतिं चाहिँ गुलि रिसोर्सेस माःगु खः, व चाहिँ एभाइलेबल मजू। मरु, हजुर। समस्या व जुल। जस्तै झी त गनं पिहां वन, फिल्ड पिहां वंसा झीसं पुलांगु मूर्ति ला खं, आः व अन यो बुट्टा डेकोरेटिभ नं, आः थ्व लिसेबी, थ्व चाहिँ मल्ल पिरियड, थ्व चाहिँ अझ 18औं शताब्दी धयागु झीसं अनुमान ला, आः द्यः नं बांलाक म्हसी मखु। व एक्ज्याक्टली छु द्यः खः? हिन्दुइज्म दृष्टिकोणं न्ह्यागु खँ नं, थ्व लक्ष्मी, व लक्ष्मी धाइ। थ्व लक्ष्मी खः ला, तारा खः ला, छु देवी खः ला, एक्ज्याक्टली झी नेवाःतय्सं ला हिन्दुइज्म खे मरु द्यःत नं झीगु दइ। अष्टमातृका द्यःत दइ झी। व एक्ज्याक्टली इन्फर्मेसन्सत चाहिँ कायेत थाकु। छगू समस्या चाहिँ इन्फर्मेसन जुल। अथे छिकपिन्त चाहिँ मेगु समस्या छु दु ले? कलाकार आः छिं धयादीगु कथं सम्पदा लिसे स्वाःगु पति कलाकारिता याइपिं कलाकारपिनिगु मेगु समस्या छु दु? एज अ होल चाहिँ छगू चाहिँ गभर्नमेन्टया छगू पोलिसी दय्काब्यूसा छगू मार्केटिङ बांलाइ। जस्तै प्रथम अफिसं चाहिँ इयरली थुलि थुलि पेन्टिङ कलेक्सन याना, थुलि थुलि याःसां तिमित ट्याक्स थुलि फ्री जुइ, फ्री जुइ धाःसा छगू होल थौंकन्हय् सिभिलाइजेसन ला दक्वसिनं करोडौं छेँ दय्की। तर अन 200-300 पति फोटो प्रिन्ट याना फोटो दय्की। एज अ, उकी लागि छगू नर्मल पेन्टिङ जक दक्व सकसिनं न्यनाब्यूसा, समग्र कलाकार दक्वसिया व्यवसाय बांलाइ। दक्व चाहिँ सस्टेन जुये फइ। थ्व हे ज्या यानाः चाहिँ आत्मनिर्भर जुये फुसा चाहिँ थुकी चाहिँ अझ नं बांलाक कुतः यानाः मेपिं ट्यालेन्ट नं सकलें झन बढे जुइ, झन थुकी डेप्थली ज्या याये फइ। आः छिं नकतिनि धयादिल नि मला, कलाकारया पति कलाया महत्व थुइकाः सुनानं उकित चाहिँ थःगु छेँ तःसा चाहिँ तसकं हे बांलाः। संग्रह यानातःसा मखु ला। आः थन हे नेपालय् च्वंपिं कलाकारपिनिगु संग्रह नेपालय् दुसा ला झन हे बांलाःगु ला जुइ हे जुल। तर यक्वस्यां धाइ थ्व चाहिँ भतिचा समस्या खः। एक्जिबिसनय् वइ, स्वइ, वनी, अले खासय् चाहिँ अपाय्सम्म चाहिँ क्रिया, अन्तर्क्रिया या गुकथं मेकिङ्सय् गथे खः धकाः नं न्यनी मखु धकाः नं कलाकारतय्सं चाहिँ व नं जुल, हजुर। कलाकारतय्सं मखु ला, उलिमछि मेहनत यानाः दय्कल, खालि स्वयाः वनी, गय् खः गथे खः धकाः जिपिंसे खँ ल्हाःसा या उकिपति मेकिङ्सया बारे छुं खँ धाये दुसा नं व नं जिमित चाहिँ गर्व ताः धकाः नं यक्व कलाकारतय्सं धायेगु याः। छितः चाहिँ गथे ताः, गथे एक्जिबिसन यानादीबलय् चाहिँ अय् छुं इन्टरएक्सन जुइ? व जूसा ला एकदम बांलाः, इन्टरएक्सन जुइमाः खः। आः गुपिं कलाकारतय्सं ला ज्या याइ, पेन्टिङ थ्व छु खः धकाः न्यंसा, पेन्टिङ स्वयादिसँ ले, पेन्टिङ छु ला, छु थुल, व हे पेन्टिङ खः धाइ। आः लगे जूगु चिजत झीसं बांलाक धयाब्यूसा स्वइपिं मनूत नं, जस्तै झीसं म्ये न्यनेबलय् ला म्ये थुल नि, गय् बांलाः म्ये थ्व, गय् एकदम मेलोडी दु ला, गुलि शब्द बांलाः धाइ, गुलि थ्व बांलाः धाइ, साहित्य किताब नं बुझे जुइमाः अथे। अले व पेन्टिङत स्वइबलय् नं व ल्याङ्ग्वेजत, जस्तै कलर ल्याङ्ग्वेज जुइमाः ला, फिगर फर्म, रिदम, प्याटर्न, छुं ल्याङ्ग्वेज जुइमाः ला, व चाहिँ कनेक्टिभ जुइमाः झीनाप, अडियन्स नाप। अले आः झीसं एकदम नां चले जू धकाः एकदम नेपाली मार्केटय् चाहिँ एकदम हाई प्राइस तसं नं छगू कलेक्सन याये मन दुसां नं याये फइ मखु। अले जुलिं नं व छगू मापदण्ड नं मिले मजू। जस्तै न्ह्यसः एक्जिबिसन याये सकलें कलाकार जुल, लाखौं ध्यबा तयेमाः अथे चाहिँ जुइबलय्। अथे जुइबलय् व पेन्टिङ याइपिं व स्वइपिं मनूतय् चाहिँ तःधंगु खाडल दु थें चाहिँ बिचय्। अथे ग्याप चाहिँ यक्व दु। हजुर। ज्याझ्वः वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसन पाखें WDB छिसं स्वयाच्वनादीगु दु। थौंया ज्याझ्वःस हनेबहःम्ह कलाकार भाजु कृष्ण गोपाल श्रेष्ठजुलिसे खँल्हाबल्हा यानाच्वनागु जुल। वय्कःया विशेष यानाः वय्कलं सम्पदा लिसे स्वाःगु कलाकारिता यानाच्वनादीगु दु धाःसा थुथाय् वय्कः कान्तिपुर पब्लिकेसनय् इलस्ट्रेटर जुयाः नं ज्या यानाच्वनादीगु दु। अथे सृजना कलेजय् नं ब्वंकाच्वनादीगु खः धाःसा वय्कःलिसे छुं नं न्ह्यसः न्यनादी मास्ति वःसा जुमय् स्वानाच्वनादीपिं हनेबहःपिन्सं ल्हाः ल्ह्वनादीत जिं इनाप यानाच्वना। सुनानं वय्कःलिसे न्ह्यसः न्यनादी मास्ति वःसा ल्हाः ल्ह्वनादीत इनाप यानाच्वना। आः थ्व दथुइ कृष्ण गोपालजु छिं धयादीगु कथं चाहिँ छगू हिसाबं धायेगु खःसा चाहिँ यक्व ग्याप दु धकाः छिं नकतिनि नं धयादिल मखु ला। आः छाय्धाःसा आः कलाकारं दय्कूगु पति कलाकारिताया पति थिम गय् खः, गथे खः, गय् यानाः मेकिङ्स यानातः, उकी दुने पति छु खः, दुघाःत गय् खः धकाः यदि स्वः झाःपिन्सं, दर्शकतय्सं न्यनाब्यूसा व नं छिकपिनिगु निंतिं तःधंगु हे रिलिफ जुइ। मखु ला, अथे दर्शकं नं कलाकारिता गय् खः, गथे खः धकाः नं थुइका काये फइ। अथे जुल ला चाहिँ कलाकारया पति महत्व या कलाकारिताया पति महत्व नं छगू हिसाबं एक्सप्यान्ड जुया वनी। तर थ्व नेपालय् चाहिँ भचा कम हे जू धकाः धयाच्वंगु सन्दर्भ दु धाःसा आः छिं चाहिँ थथे एक्जिबिसन यायेबलय् चाहिँ यक्व यानाः दर्शकतय्सं चाहिँ छितः चाहिँ छु खँ न्यनी, वय्कःपिन्सं चाहिँ गय् किसिमया चासो क्यनादी? ज्या त क्राफ्टम्यानसिप हिसाबं बांलाः, भतिचा थुकी ज्या चाहिँ मोर क्रिएटिभ यायेमाः धइगु पति नियम दु। जितः चाहिँ गथे लगे जू धाःसा चाहिँ, छु ज्या खः, व विषयवस्तुयात गय् यानाः प्रेजेन्ट यायेमाः, व इम्पोर्टेन्ट थें जुइ। जस्तै, व दक्व छगू थिम खः, गय् यानाः ज्या यायेमाः धइगु। न्ह्याबलें छगू हे ज्या जक यानाः नं मजू। ज्या ला ज्या यायां उकी शैलीगत परिष्कृत जुयाः नं भतिचा चेन्ज जुया वनी, डेभलप जुया वनी। न्हापा फिगर पेन्टिङ याइगु, फिगर नं अथे एडभाइस बी पासापिसं, फिगर मेन ज्या याःसां बांलाः, थथे थथे ज्या याःसां ज्यू धइगु, अले सरसल्लाह जू। व सिनियरतय्सं छगू माया नं याः, छगू वनीबलय्, लिपा ज्या याइबलय् चाहिँ थथे यानाः इम्प्रुभिङ यानाः बांलाः धइगु नं सल्लाह व पासापिसं नं ज्याखँय् बांलाः सपोर्ट यानादी। अथे चाहिँ खँ जू। थःगु हिसाबं सरसल्लाह चाहिँ जू। ज्या यायां तुं डिस्कसिङ जुइ, जस्तै याकःचा च्वंगु ज्या यायेगु, ज्या इन्टरेक्ट यानाः ज्या यायेगु, जस्तै ज्या यायां भतिचा चेन्ज नं जुया वइ फइ। खँ ल्हालं व चिजत अथे उकी मोडिफाइड नं जुया वनी, अथे नं जू। आः छिं दय्कादीगु मध्ये चाहिँ छितः चाहिँ, सुनानं चाहिँ गु पेन्टिङया यक्व हे छितः चाहिँ एट्याचमेन्ट जुल या गु पेन्टिङ दय्केत थाकुल धकाः न्यंसा चाहिँ छिं गुपति पेन्टिङया नां कयादी? आः जिं छितः थन छुइपति पेन्टिङ न्यंसा ला व आः जिं हिस्टोरिकल निगू निथाय् ज्या यानाच्वनागु दु। छगू चाहिँ झीगु पुलांगु लोककथाय् नेवाःया इतिहासत दु। जस्तै नारायणी, झीगु लोक इतिहास नाप स्वापू तःगु बाखंत दु। व बाखंया आधारित नं पेन्टिङ यानाच्वनागु दु। छगू चाहिँ झीगु हे, आः जि चाहिँ छगू गय् धाःसा नेवाःया पुलांगु छगू सिटीके, छगू चाहिँ व ब्याकग्राउन्डके जन्मे जूगु, उकिया परिवेशके हुर्के जूगु जुलिं त अन यो पति खँ रिफ्लेक्ट जुइ न्ह्याबलें ज्या। जिं छुं ज्या यायेमाःसां व हे चिजत जक जितः माया वनी, स्यना वंसां नं व हे चिज जक खनी। आः जिं न्ह्याबलें व विषयवस्तु व जक ज्या ला मजुइ। लिपा चेन्ज नं जुया वने फइ। तर आः चाहिँ जितः छुं टाइम तक चाहिँ जिं जिगु ज्यात चाहिँ जिं थोरै टाइम बिया चाहिँ छगू जिगु दृष्टिकोणं चाहिँ थ्व यो जिगु विषयवस्तु चाहिँ थथे खः धकाः चाहिँ छकः ज्याया चाहिँ प्रस्तुतिकरण चाहिँ यायेमाःगु दु जिं। उइत कन्टिन्युटी बियाच्वनागु दु। उइत न्हापा चाहिँ छम्ह गय् खः अय् जक ज्या यानाच्वना, उकी छगू निगू सिम्बोलाइज यानाः ज्या याना। उकिं लिपा भतिचा विचार वल, व विचार नापं धरा याना। गुलि ज्यायात, मेन ज्यायात गुलि ज्या यायेगु, गुलि ज्यायात गुलि त्वःतेगु, अन हिसाबं याना धाःसा आःया खँय् चाहिँ भतिचा मोडिफाई जूगु दु ज्यात। आः ज्या यानाच्वनागु दु, आः भचा ब्वने व चिरिमा मचा दुगुलिं जिगु टाइम टेबल भतिचा मिले मजूगुलिं ज्या भचा स्लो जुयाच्वंगु दु। तर रिसेन्टली ज्याया कलेक्सन ला भचा खना वयाच्वंगु दु, जिके भचा दु। अथे चाहिँ मखु, थ्व रेस मखु कि कम्पिटिसन मखु, थुलि यायेमाः धयागु छुं टाइम परिधि मखु, तर नं आः व तालमेल, समय सन्दर्भ मिले मजू धइगु ज्या नं अथे मिले मजुया वने फु। अथे जुलिं रिसेन्टली 1-2 वर्ष नं छगू स्लो याये बिचाः यानाच्वनागु दु। हजुर, छिं नकतिनि हितिया पति खँ ल्हानादिल नि मखु ला। हजुर। आः झीगु पति पुलांगु पति बाखंयात चाहिँ छिं चाहिँ उकियात चाहिँ कला ढाले यायेगु पति खँ कनादिल नि। थ्व चाहिँ छुकी छुकी यानाच्वनादिया? जिं चाहिँ छगू हिस्टोरिकल पेन्टिङय् चाहिँ नाराहितिया पति बाखं जिं झी न्हापा मचाबलय् न्यनागु छगू बाखं दु। छम्ह एकदम 32 लक्षण दुम्ह राजां चाहिँ छगू हिति दय्कल, हिति दय्कूबलय् चाहिँ धर्म दय्कल, विश्व दय्कल। नां ठ्याक्क लुमंन। जिं उकिया डकुमेन्ट रिसर्च यानाः ज्या यानागु का। हजुर। अब हिति मवःबलय् चाहिँ थन छम्ह सःसिम्ह गुभाजु वैद्ययात क्यंबलय् चाहिँ थन 32 लक्षण दुम्ह मनूयात भोग बीमाः। अले भोग बिले धइगु जक चाहिँ थन हिति वइ धयागु व बाखंया आधारय् ज्या यानागु का। अले उकी चाहिँ भोग बीबलय् चाहिँ सुं हे मदयाः काय् मस्त चाहिँ राजां थन सुथय् चाहिँ थन तुइगु पिचासत, तुइगु कापः फ्वाना फिना चाहिँ द्यनाच्वनी, उयो चाहिँ ख्वाः मस्वसे म्ह व छेँ तुकया, अले थन हिति वइ धाइ, व बाखं छगू दु। झीगु चाहिँ लोक बाखं दु धायेमाः, घटना लोक बाखं। अले व पारिबलय् चाहिँ थः हे बौलाइ, अले यो पाप मोचनया लागि चाहिँ सक्व वज्रयानी अन वनी धयागु छगू स्टोरी दु। व चाहिँ अब धयातल व चाहिँ मानदेव बौन धाइ इतिहासकारतय्सं। छगू चाहिँ थः हे बौ पाःगुलिं चाहिँ उइत पक्ष विपक्ष खँ दु। उइत चाहिँ थ्व स्टोरी दय्काः चाहिँ ओभरल्याप धयागु छगू पक्ष नं दु धाःसा चाहिँ छगू पुलांपिं चाहिँ थ्व म्हसीका याःगुलिं चाहिँ अले वज्रयानीलं चाहिँ अन छगू पंक्षी खा बुका छ्वःबलय् चाहिँ व चाहिँ बौद्ध लाइन जू, अले अन हे स्तूपा दय्कूगुलिं खास जू धयागु चाहिँ कथन जू। अले उकी चाहिँ व मेन मेन बाखं चाहिँ प्लटिङ याना, अले उकी मेन पोइन्ट गन अन नं पेन्टिङ याना, अले उकी कलेक्सन याना। व चाहिँ तःधंगु छगू शो याना, छगू एक्जिबिसनय् छगू नाराहिति पेन्टिङ याना। उकी चाहिँ उलि छगू सर्ट टाइमय् दय्कूगु जुल, याये फु क्वालिटीया ज्यात याये फुसा नं उलि हिसाबं प्रिजेन्ट याये मफुत। लिपाया ज्याखँय् चाहिँ भतिचा मेहनत यानागु दु। व चाहिँ जुयाच्वंगु दु। हजुर। हजुर। हिस्टोरिकल याइबलय् जस्तै झी ला मल्लकालीन तक लं स्यू, लिच्छवि तय्गु लं गथे जुइ, झीगु पुलांगु स्कल्पचरत स्वयेबलय्, आर्गुमेन्टत स्वये, लं तिसा थथे जुइ खने धया जुइ। वयासे न्हापायापिं मनूत माःसा गय् लं स्यू खः। स्कल्पचर लागि जक वइबलय् ला के छगू आभूषण जक दइ, तिसा जक दइ, लं जिं दइ मखु। व चिजत फिगरके कम्पेयर याइबलय् चाहिँ भतिचा छगू रिसर्च याये थाकु। धाःसा छिं आःतक यानादीगु ज्या मध्ये थ्व हे यक्व चुनौतीपूर्ण ज्या थ्व हे खः थें च्वं, खः ला? हिस्टोरिकल याइबलय् छगू चाहिँ उकी मनूतय्सं अप्वःसिनं क्वेसन्स याये फइ जूलिं चाहिँ, मेगु चिज ला थःत लगे जूगु चिज त धाइबलय्, थ्व पेन्टिङ याइबलय् दथुइ लगे जू धाइबलय् थःगु पोइन्ट अफ भ्यू जुल। आः छगू हिस्टोरिकल पेन्टिङ याइबलय् चाहिँ छगू थ्व मिले मजू, थ्व तिसा मिले मजू, थ्व ख्वाः मिले मजू, थ्व एक्सप्रेसन मिले मजू, थ्व थन थथे यायेमाः, थन थथे यायेमाः धयागु अप्वः त यो खँल्हाबल्हा जुइ, अले उकिया लागि त एकदम कन्सियस जुयाः वर्कआउट यानाः ज्या यायेमाः। टाइम प्लानिङ यानाः थन फिल्डय् वनेमाल, म्युजियम वनेमाल, किताबत स्वयेमाल, फलां फलां त यानाः ज्या यायेमाः। व भचा चाहिँ टाइम लगे जुल। हजुर, आः थ्व ज्या चाहिँ गबलय् तक क्वचाय्कादियो, छु दु ले सा, लक्ष्य गथे खः? आः थ्व पुलांगु छगू द सृजना कलेजय् न्हापायाम्ह निवर्तमान मदन चित्रकार सरया छगू पुलांगु बाखं कलेक्सन दु। अले नरेन्द्र सरं चाहिँ छगू ड्रइङ बांलाः, थ्व किताबय् झी नेवाः विषयपति ज्या यायेमाः, थ्व यायेमाः, छगू विषय चाहिँ कन्टिन्यू या धयादिल सरपिसं। थ्वयाके स्वयेबलय् बाखं नं बांलाः थें च्वं। छगू झीगु नेवाःतय्, आः झीसं इतिहास स्वयेबलय् शाक काल थुके जक पराक्रमी राजात थथे हे धकाः ब्वनेमाः। अझ झीगु थःगु इतिहास दु, थःगु भेषभूषा दु, थःगु कल्चर दु। गुलि हाइलाइट जुइमाः खः, व नेसनल खः, उलि बांलाक मखं। अले झीसं थुके नं ज्या यायेमाः थें च्वन, अले जिं व नं ज्या यानाच्वना। आः जस्तै बुंगय् च्वंगु ज्यापु नं, तःदय् च्वंगु व सर्प नाप छगू स्टोरी दु। अब झीगु लोकल बाखंत दु, इन्ट्रेस्टिङ दु। अब याइबलय् चाहिँ छगू मेन स्क्रिप्ट छु खः, व स्क्रिप्ट नं तयेमाल, अले पेन्टिङ नं तयेमाल। छगू चाहिँ इलस्ट्रेटिभ पेन्टिङ थें जुइ का व याइबलय्। छगू स्टोरीया अन्डरय् इलस्ट्रेसन चाहिँ छगू प्रिन्टेड छगू मस्त ब्वंकेगु लागि जूसा चाहिँ पेन्टिङ चाहिँ मोर इफोर्ट लगे जुइ, उकी ज्यायात टाइमिङ त, एक्सप्रेसन त, लाइट एन्ड सेड, ब्याकग्राउन्ड, अले दक्व म्यानेज यायेमाः। व साइज चाहिँ तःधं हल्का, 6 बाई 7 फिट दु, 5 बाई 6 फिट हो, निगू तःधं साइज के। कम्पोज याइबलय् गय् जुइ, लाइफ, मनूत चाहिँ लाइफ साइज नं दयेके फु। झी गबलय् रिका, मनूत अबलय् रिका नं दयेका। अले व अनुसार ब्याकग्राउन्ड सेटिङ मिले नं। अथे ज्या यानाच्वनागु दु। हजुर। ज्या, हजुर। धाःसा याकनं हे थ्व ज्यात चाहिँ क्वचाइ। प्लान दु। छगू चाहिँ हिस्टोरिकल जक कलेक्सन याये धुंकाः, झीगु हिस्टोरिकल याइपिं नं दु, तर व मेन मेन खँ, व अब्जेक्टिभ खँ जक, खने दु जक यानादीपिं नं दु। मिथ, हिस्ट्री, झीके ला झी गुलि भेराइटी दु नि, झीगु नेवाः भाखा, नेवाः कल्चर हे। व चिजत नं आः झीसं क्यने फुसा ला, आःयापिं मस्तय्सं व थौंकन्हय् सुपर हिरो, फ्यान्टासी स्वयेगु गुलि एडभेन्चर दु, व अय्‌सां झीके ला गुलि क्वालिटी, गुलि क्वालिटी दु, स्टोरीत दु। एक्साइटमेन्ट चाहिँ जुइका मस्त। या, दक्व झीगु लागि नं इम्पोर्टेन्ट जुइ व विषयवस्तु ज्या याइबलय्। छगू पुलांपिं जेनेरेसनयात छगू रिकनेक्टिभ जुइपति जुइ धाःसा चाहिँ, न्हूपिन्त चाहिँ पुलांगु बाखं, पुलांगु कलाकृतित अथे जुइ, थथे खनेगु ला झीगु जात्रा, जात्रा दइ, जात्रा नापं चाहिँ थ्व बाखं दु खने धइगु चाहिँ इमिसं गेन याइगु। आः जस्तै झीगु लिङ्गोपिं गय् जुया जुल, व जुल। अनि दक्व झीगु थथे थासय् पति बाखं दु। येँ, यलय्, ख्वपय्, सक्वय्, खोकना, बुंगय्, किपुली, अनि यो त पुलां पुलां त बाखंत दु। व बाखंया पति चाहिँ मेन मेन दक्व नेवाः कम्युनिटीया लागि रिप्रेजेन्ट जुइ होइन। अलग अलग च्याप्टर डिभाइडेड होइन, स्टडी यानाच्वनागु। व भतिचा टाइम लगे जुइ, हजुर। उकी चाहिँ टाइम लगे जुइ, छिं चाहिँ उकी चाहिँ स्टडी यानाच्वनादिया। हजुर। अथे चाहिँ आः छिं उलिमछि दय्कादीगु मध्ये चाहिँ नि, न्हाचः नं जिं छितः न्यना। छितः चाहिँ दकलय् चित्त बुझे जूगु, दकलय् थःत आःतक नं मनय् थ्यूगु पति गुपति पेन्टिङ छितः चाहिँ यःता? थःम्हेस्यां दय्कादीगु मध्ये आःतक इलय् चुज यायेमाःसा। कलाकृति ला न्ह्याम्ह कलाकारतय्त नं माया वनी, थः मस्त थें जुइ। व ज्या यायां, व ज्या सिधइबलय् व नापं अप्वः चिजत एटेचमेन्ट जुइ। टाइम, फिलिङ्सत ज्या यायां व जुइ। आः अझ रिसेन्टली याःगु पति ज्यात न्हापायासें भतिचा बांलाः थें जुइ। जस्तै झी न्हापा ज्या याये वनीबलय् टाइम ड्युरेसन खः। ए, थ्व यासें थुलि मगाः ज्या, थुलि मगाः ज्या। अब अपडेट ला ज्या वनेमाः सकालं न्ह्याबलें ज्या कन्टिन्यू यानाच्वनेमाल। तर पुलांगु यासें आःयागु थौंकन्हय् टाइमयागु ज्यात भतिचा चित्त बुझे जू। व ज्यायात गय् यानाः यायेमाः, गथे यायेमाः धयागु प्री प्लानिङ अनि व याःगु जुलिं थौंकन्हय् ज्या भतिचा न्हापा यासें क्वालिटी दु ला धइगु थथे फिल जू। व धयागु मतलब मेगु यासें ज्या बांलाः धयागु मखु कि, थःया लागि चाहिँ आःयागु ज्या चाहिँ पुलांगु यासें फरक बेटर चाहिँ। हजुर। आः ज्याझ्वः वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसन पाखें WDB स्वयाच्वनादीगु दु। थौंया ज्याझ्वःस हनेबहःम्ह कलाकार भाजु कृष्णपाल श्रेष्ठजुलिसे खँल्हाबल्हा यानाच्वनागु जुल। जुम पाखें स्वानाच्वनादीपिं पासापिनिगु छुं नं न्ह्यसः दुसा ल्हाः ल्ह्वनादीत जिं इनाप यानाच्वना। छुं नं न्ह्यसः दुसा छिकपिन्सं ल्हाः ल्ह्वनादी फइ, वय्कःलिसे छुं खँ या जिज्ञासा न्यनादी मास्ति वःसा ल्हाः ल्ह्वनादीत इनाप यानाच्वना। आः थ्व दुथें छिं न्हाचः धयादिल ला, गय् संस्कृति या झीगु पति पुलांगु पति मिथलिसे स्वापू दुगु, या झीगु पति पुलांगु बाखंलिसे स्वापू दुगु, अर्थात् ऐतिहासिक खँत दुगु पति, आः गुलि नं चित्रकला दय्केत थाकु, थुकिया निंतिं अध्ययन अनुसन्धान यायेगु निंतिं छगू हिसाबं रिसोर्सेस अभाव दु। अथे आः छिं धयादीगु कथं ई नं यक्व बिये माल, रिसर्च यक्व याये माल। अले उकित चाहिँ छुं भतिचा पासा नं लिपा क्वेसन वयेगु थाय् नं दइच्वनी धकाः धयादीगु जुल, छगू हिसाबं रिस्क हे दुगु ला ज्या ला जु हे जुल। अथे आः थुकी चाहिँ थ्व बाहेक नं चाहिँ आः थ्व किसिमया कलाकारिता यायेबलय् चाहिँ मेगु चाहिँ समस्या छु दु ले? आः थ्व ऐतिहासिक कलाकारिता पाखें। मेन ला झीगु नेवाःतय् स्टडी यायेमाःसा झीके माःगु, गुलि माःगु खः उलि डकुमेन्ट आर्काइभ त संकलन याये थाकु। अब पुलांपिं मांपिं मनूतय्के म्युजियमय् भर परे जुइमाः याइबलय्। अले नं मेगु चाहिँ झीगु थ्व फिल्डय् समस्या छु धाःसा चाहिँ, पत्रकारपिं इपिं झाःसा नं, ओ, पेन्टिङ एक्जिबिसन जुल, थुलि दिन जुल, थथे जुल, उलि जक जुइ का। जस्तै उके अब्जेक्टिभ क्वेसन चाहिँ जुइ, जस्तै, आः थ्व चाहिँ गुलि वंगु खः, गुलि साइज खः, गय् खः, उलि जक जुइ। आः सब्जेक्टिभ धायेबलय् चाहिँ उके डेप्थ, थ्व गय् खः, गथे खः, आः व चाहिँ इमिसं नं मोर उके स्टडी यानाः आर्टिस्ट नं खँल्हाबल्हा यानाः उके उपति आर्टिकल त, पत्र पत्रिका नं स्पेस ब्यूसा कलाकारतय्सं नं थ्व ज्या क्यनेगु लँ दइ। अले ब्वनीपिं मनूतय्सं नं जस्तै स्पोर्टया लागि, कला शैलीया लागि, फिल्म लागि, मेगु लागि गुलि मनूतय्सं ब्वनी, कला सम्बन्धी नं अय् तुं ब्वना वनी। अप्वः मनूतय्सं थुइके फइ। झन मोर कनेक्सन जुइ ज्या नाप। कलाकारतय्त नं स्वइपिं मनूतय्सं क्वेसन्स याइबलय् कलाकार नं भचा, थःम्हं नं भचा सतर्क जुइ। थथे ज्या याये माः। ज्या याये धुंकाः जिं ज्या याये, अले थ्व ज्या गय् खन, वया मिनिङ धयाः धयां जुइ मखु। थ्व ज्या धयाः थथे नं याना खः, थुके थ्व खः मिनिङ, थथे खः धकाः खँल्हाबल्हा याये। अथे जूसा चाहिँ झीगु एरिया त भतिचा सर्कल राउन्ड बांलाना वइ थें च्वं। अले गुलि मनूतय्सं इन्ट्रेस्ट तयाः उके ब्वना, झीगु फिल्ड उलि तुं बांलाना वइ। आः थ्व दुथें छितः न्ह्यसः न्यनादीगु निंतिं संयुक्त श्रेष्ठजुं ल्हाः ल्ह्वनादीगु जुल, वय्कःयात न्ह्यसः तयादीत इनाप यानाच्वना। हजुर, ज्वजलपा, कृष्ण गोपाल श्रेष्ठजु। नमस्ते। जितः न्यने मास्ति वःगु न्ह्यसः चाहिँ, थ्व छिगु चाहिँ भचा न्हापाया खँ नं झीसं भचा थन चाहिँ न्यना, सिल्भियाजुपाखें। तर जितः न्यने मास्ति वःगु चाहिँ नेपालय् दुपिं न्हापांनिसेंपिं दुने कलाकारपिनिपाखें चाहिँ छितः चाहिँ सुनाप चाहिँ यक्व छिं प्रभावित जुयादिया, वय्कःपिनि बारे छु खँ तयादी धकाः चाहिँ जिं भचा कयाच्वना। सुभाय्। सुभाय् हजुर। जस्तै आः सकलें आर्टिस्ट, सिनियर आर्टिस्ट न्ह्याम्ह नाप नं झीसं सकाः कयाः थें दु। एकदमै प्रभावित जू चाहिँ, ज्यात स्वइबलय्, 60s के ब्वना झाःपिं कलाकार वत्सगोपाल वैद्य, शशि विक्रम शाह, इपिसं ज्या यानादीबलय् चाहिँ आधुनिक कालय् चाहिँ पुलांगु इलिमेन्ट उके नै मोर युटिलाइज यानाः ज्या यानादिल। जस्तै वत्स सर थः हे परिवारय् वैद्य जूसां, वैद्यया चिजत, धार्मिक चिजत चाहिँ सिम्बोलाइज यानाः प्रेजेन्ट यानादी पेन्टिङ खः। अले गन माः, गन टेक्स्चर तयेमाः, गन यायेमाः, छु कलर यायेमाः, व ज्यात चाहिँ एकदम प्रभाव परे जू। उकी झीगु विषयवस्तु नं मोडर्नाइज नं झीसं बाखं क्यने जुल। अले मेगु चाहिँ शशि सरया व जुन घोडा दिकीबलय्, घोडा ससि सरे झीसं नर्मली स्वयेबलय् घोडा जक जुल। तर झीगु धार्मिक हिसाबं स्वयेबलय् सूर्यया 12 वटा घोडा दु, सूर्यया तेज चाहिँ पृथ्वीइ उलि स्पिडं वइ धइपति, अन सःयापति पेन्टिङय् चाहिँ घोडाया स्पिड, घोडाया मोसन्स, अले उकी ज्याया चाहिँ सिम्पल व सादा मजुसे वजन, छगू टेक्स्चर, ज्यायापति ब्रस स्ट्रोकत, मुभमेन्ट, रिदमत। व नाप चाहिँ the personally the व ज्यात स्वयेबलय् एकदम मनंनिसें व रस वइ, रस दइ, दुना सेटिस्फ्याक्सन। व ज्या न्हापा ला जिगु ज्या सादा सादा जक जुल। अले व ज्या स्वये धुंकाः द नं क्लिक वन। छगू निगू जिं अथे 8-10 वर्ष न्हापा छगू वर्कसप अर्गनाइज यानागु सक्वय् फेस्टिभलय् आर्टिस्ट दक्व थन सिनियर आर्टिस्ट, यङ आर्टिस्ट सक्वय् च्वनाः छगू फेस्टिभलया लागि चाहिँ सक्वय् जात्राय् चाहिँ व विषयवस्तुया पेन्टिङ दक्व ज्याझ्वलय् आर्टिस्ट नाप च्वनाः ज्या यायेगु छगू अवसर दु। अले व टाइमय् चाहिँ सिनियर सरपिनि व ज्यात स्वयेबलय् चाहिँ द व एकदम लोभ लगे जुल। व टाइमनिसें जिगु ज्याखँय् चाहिँ टेक्स्चर छगू चाहिँ झी नइबलय् व झीसं खनीबलय् बांलाः धयागु, नइबलय् साः धयागु थें नं। छगू एप्पल गुलि तक बांलाक दय्के फु धयागु ला छगू ला अथे हे जुल, च्यालेन्ज जुल। तर व एप्पल बांलाक दय्के फये धुंकाः व छगू बांलाःगु जक जुल का। व एप्पल चाहिँ व स्याःयात चाहिँ नइबलय् गुलि बांलाः, गुलि साखर रस वइ, व पाउँसे च्वं ला, चाकुसे च्वं ला, गय् च्वं ला, व रस वइ चाहिँ व प्रिजेन्ट याये फइ जुल, व ज्याखँ। व चिजत यःगु जुल, अले जिं द चाहिँ व ससि सः, व वत्सगोपाल सरया चाहिँ ज्यात यःत। कि चाहिँ प्रभाव परे, वत्स सरया नं धार्मिक सिम्बोलाइजेसनत दु, 10 अवतारया, मत्स्यलिसें कल्की अवतार तकया सिम्बोलाइजेसन ड्रइङत, कल्चरल रिचनेसत नाप व रिफ्लेक्सन्सत आःयापति टाइम नाप विथ प्रेजेन्टेसनया ज्या जुइत व चाहिँ प्रभाव परे। धार्मिक व सांस्कृतिक चिज नं मिक्स जुलिं चाहिँ वत्स सरया ज्या चाहिँ हजुर, वय्कःपिनिगु ज्यापाखें चाहिँ छिं चाहिँ यक्व हे थःगुपति कलाकारिता नं धाले यायेत चाहिँ अःपुल छिं धयादीगु कथं। वय्कःपिनिगु इन्सपिरेसन्स व अन त नं दु। सिनियर रियलिस्टिक याःपिं आर्टिस्टतय् ज्या नं यः, सृजन राजभण्डारी धाइपिं, मेपिं या न्हापा हे अन बांलाक ज्या याःपिं जुल। सुजन दाइ, सुजन चित्रकारया ज्या नं न्हापा हे सकाकाया थें दु, छगू चेन्जेसत। भाइराज दाइया ज्या कल्चर नाप अथे हे जुल नि, अन चिजत यः। व धइगु त मेगु ज्या मयः मखु कि, व नाप व एट्याचमेन्ट जुइ। हजुर। आः लिपा लाक छिगु पति छुं धयादी माः, त्वःफ्यू छुं खँ दुसा धयादीत इनाप यानाच्वना। थ्व त्वःफ्यू ला ज्या याये माःगु अप्वः दु, जिगु थ्व प्लेटफर्म ब्यूगु एकदम तःधं नेवाः अर्गनाइजेसन, थ्व आर्टिस्ट लागि छगू, मेपिं लागि छगू प्लेटफर्म बियादीगुलिं चाहिँ छगू कलाकारयात ज्याया कन्टिन्युटी नाप नाप छगू ऊर्जावान जुइ, मेपिं थ्व ज्या नाप नाप थ्व भाषा संस्कृति नं थ्व झीगु प्रोग्राम नं चाहिँ मोर पुस यानाः ज्या याइ। थ्व लागि प्रोग्रेस सुभाय् दु सकलें। हजुर। ज्याझ्वलय् मू ई बियादिल, थःगु यक्व हे अनुभव कनादिल, नापं नेपाःया कलाकारिता क्षेत्रया बारे थःगु पति, छितः जूपति संस्मरणत नं कनादिल। छितः जिं आपालं आपालं सुभाय् देछानाच्वना, ई बियादीगुलिं। छितः सकलें सुभाय्, छितः सुभाय्। हजुर, ज्याझ्वलय् हाकनं छकः सुभाय् देछानाच्वना। ज्याझ्वः वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनपाखें WDB स्वयादीगु जुल। थौंया ज्याझ्वलय् हनेबहःम्ह कलाकार भाजु कृष्ण गोपाल श्रेष्ठ जुसे खँल्हाबल्हा यानागु जुल। विशेष यानाः वय्कः कान्तिपुर पब्लिकेसनय् इलस्ट्रेसनया ज्या यानाच्वनादीगु दु धाःसा अथे सृजना कलेजय् नं वय्कलं ब्वंकाच्वनादीगु दु। थ्व बाहेक वय्कलं थः हे व्यक्तिगत रूपं नं यक्व हे कलाकारिता सृजना यानाच्वनादीगु जुल। वय्कःया पति थुगु अनुभवयात कयाः थौंया ज्याझ्वलय् खँल्हाबल्हा यानागु जुल। ज्याझ्वलय् वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया फेसबुक पेजपाखें स्वयाच्वनादीपिं, अथे जुमय् स्वानाच्वनादीपिं। च्वनादीपिं सकसितं नं ई बियादीगुलिं आपालं आपालं सुभाय् देछासें थौंया ज्याझ्वः थन हे क्वचायेके त्यनागु जुल। ज्याझ्वः स्वयाच्वनादिल, आपालं आपालं सुभाय् नापं वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसन, WDB, थन हे क्वचायेकेगु उजं नं फ्वनाच्वना। हाकनं छकः सुभाय्।